हेमलता, मुंह तो देख लिया, इब नू तो बता दे, बहू ल्याई के के है? बहू? बहू बहुत कुछ ल्याई है, बताऊं? गाड़ी ल्याई है स्कॉर्पियो। अच्छा। या। अच्छा। न्यू चलेगी। छोरा बैठ के जाया करेगा। या तो होगी गाड़ी। या है बुलेट। पट, पट, पट। या न्यू चलेगी। इस पे भी छोरा बैठ के जाया करेगा। हेमलता, नू क्यूकर बोलै है तू? कदे इसके कान पकड़ै, कदे उसके। घर की बहू तो घर की लिछमी हुवै है। लक्ष्मी ल्याई है ना, बक्सा भर के ल्याई है लक्ष्मी का तो। हाँ, बक्सा भर के सोने की चैन। देखिए माँ, मेरी तो नाड़ नीचे नै होंदी जाण लाग री सै। देख ले कितनी भारी चैन है। एक बात बताऊं मैं थम दोनुआं नै, ना तो गाड़ियां तै घर भरया करै, ना चैनां तै, घर तो बहू तै भरया करै। बेबे, रुपया खराब कर राख्या छोरे की नौकरियां पे, ठीक है? पढ़ा लिखा के इतने होशियार बणाए थे, अक सरकारी नौकरी लाग रही है। चौधर झाड़ण लाग रही है, इन आला तो हांडै है, पायां का पां भिड़ांदा। मेरी बात सुणो, आई तो मैं थारे घर नै बहू देखण थी, अर जब थम इसे बात नै कहोगे टांग भिड़ाता, मेरा छोरा टांग ना भिड़ाता हांडै, वकील का कोर्स करै है, अर मेरा छोरा दिखाण दस्यां में देखण, थम ढोलक से, ढोलक से, किसी सोहणी बहू आगी हो कम सै, और के लेगी? ये ढोलक से न्यू कोन्या हो रे बेबे, घर खुआ राख्या है, माल खां है, ठीक है। अर तेरा वकील है ना, तो अपणे की वकालत अपणे घर में करवाइए, म्हारा वकीलपणा झाड़ण की जरूरत कोन्या। माँ, नू तो पूछ। अरे, इब तू 100 रुपये घालण आई है ना, तो जा, तेरे बहू आओगी जब मंगा ल्याऊंगी। अरे दो छे। कॉलेज में जा कै दिन सै, नू तो पूछ ले। कॉलेज में पढ़ता है कोन्या। या आया न्यू करा रे गल मारण। मेरी बात सुण, मेरी बात सुण। घर खवाए तो सब मोटे कर ले हैं, घर मन्ने भी खवा राख्या, तेरे तो दो दो, मेरे तो एक है। नू देख कितना अच्छा लागता होगा। अर मुंह दिखाई करण आगी थी, कर ली। इसी बहू तो लोग दिया लेकर ढूंढन, उसने भी ना मिले। ठीक, तू कहीं छोरा पर राजी, बुढ़ापा तेरा इन तक कटेगा। ठीक सै, आई थी, जा रही हूँ, ज्यादा मत बोल, चुप रह। हम छोड़ां जब ले जाइए इनमें तै एक नै, तन्नै ढूंढणी ना पड़ेगी। माँ, उस काकी की बात तो छोड़ दे, वा तो पागल हो रही है। न्यू हांडी जा डक डक कर दी। पागल वा कोन्या, और? पागल इन्नै बणा दिए हम। जब न्यू कह दी थी अक मेरे बाळक सरकारी नौकरी लाग रहे हैं, तो के तेरे बाप नै, माँ बाप नै इतनी भी शर्म ना आई के, अक किमे ले दे के खंदा दे? किस किस के मुंह बंद करूंगी मैं? मन्नै एक बार न्यू तो बता दो। शर्म हो है, हाँ भर के सामान देवां कोन्या, सारा देवां। अरे दोनों भाई, गाड़ी तो भेजी है, पर ये दोनों भेजी हैं, इब इन्नै चला लियो, हंडा लियो, और चाहे घरां खड़ी कर लियो। ठीक सै, तैं कर ले, मैं तो तन्नै करणा है नहीं गेली, मैं तो काम पर निकल। के कर ल्यूं मैं, के करवाऊंगी ये? सै किमे जवाब? कोन्या ना? आंख बंद करया काम ना चालै, कान खोल के सुण लियो। हिसाब किताब तो करूंगी मैं तगड़े आला। आरजू, बेबे, गरीब के घर में छोरी होणी ए नहीं चाहिए। अर अगर जो हो जा, तो होंदी ए मर जाणी चाहिए। घरक्यां नै गलत करया, पीसे आळा गेल्या रिश्ता जोड़ के। अपणे बराबर का घर टोह लेते। जरूरी थी के सरकारी नौकरी देखणी? बे, घरक्यां नै तो अच्छा ही करया था, अर उननै तो बेटियां खातर सुख टोहया था, पर उननै नू ना बेरा था कि वो सुख जांदे दुख में बदल जाएगा। आरजू, पहले दिन ये हालात है, आगे किस तरह जिंदगी कटेगी? काटणी तो पड़ेगी, गरीब माँ बाप हैं और बहुत मुश्किल तै ब्याहे हैं, पैंट पर कर्जा धरया उनका, ना तो जाण के अर ना बताण के। अर वो भी बेबे, एक तो अपणा कर्म चालेगा। पार तो उरे भी ना पड़े। कदे तू न्यू सोचती हो रे, तू राजी रह लेगी। सुख तै रोटी खाण के भी टोटे हो जाएंगे। देखी जागी बेबे, एक जो होगा रो, वाए बात। घरक्यां नै तो दिए ब्याह, कर्म फूटणे थे वो गए फूट, उननै तो कोन फोड़े ना। इसमें उनकी तो कोई गलती कोना ना। अर माँ का आगे तो जिक्रा ना करिए किसी भी बात का कि ये आपां नै ताने मारे हैं या बेइज्जती करे हैं। कर लेंगे बर्दाश्त, के बात होगी? भाभी, तम सवेरे की आड़ै बैठी हो? हाँ। फिर कम से कम भीतर तो जाके बैठ जांदे। तमने कुछ खाया पिया भी है, अक न्यू बैठी हो सवेरे की? भीतर किसे नै कही कोना भीतर जाण की। हाँ। माँ नै भी ना कही के थारे तै, अक भीतर बैठ जाओ, रोटी पाणी खा लो? ना, किसे नै ना कही, कहण तो लाग रहे, जब पे तो आड़ै बैठे हाँ। चलो मैं ले चलूँ तमने, भीतर बैठ जाओ, और मैं चाय बनाऊँ थारे खातर पहले तो, और रोटी भी ना खाई तमने, ठीक सवेरे की भूखी। हाँ। क्या खातर हो रहा है? एक बार माँ तै बूझ लो, भीतर जाणा है कि ना जाणा कदे। माँ किसे काम तै बाहर जा रही होगी, कोना ध्यान रही होगी। चलो थम दोनों भीतर आ जाओ। कदे माँ छो में आ जा। कोनी छो में आवे, मैं रही रे, छो में क्यों आओगी? आ जाओ। बता, दोनों देख कितनी पागल हैं, तड़के की बैठी हैं अड़ै। सुन, यो क्या करण लाग रहे हो आप? बैग पैक करूँ हूँ। हाँ, दिखा तो मन्ने भी बैग पैक कर रहे हो, पर क्यों कर रहे हो, नू पूछूं? जा हूँ ड्यूटी पे। 2 दिन ब्याह नै होए हैं, ड्यूटी पे जाऊँ हूँ। हाँ, तो आड़ै रह के करूँ भी के? जाणा पड़ेगा मन्ने, मजबूरी है मेरी। बहाने लगाण की जरूरत कोनी, जो बात है ना वा बताओ। और हफ्ता 10 दिन की एक्स्ट्रा छुट्टी तो सब लिया करें, फिर थमने क्यों ना ली? ली थी मन्ने एक्स्ट्रा छुट्टी, पर आड़ै मेरा कोन्या जी लागे, मन्ने तो जाणा ही पड़ेगा। अरे के करी तमने, आई माड़ी मोटी शर्म? ए शर्मा लो बेशर्मो। बात के होगी वा बताओ ना, जी क्यों ना लगता? थारा ही घर है, आड़े ही रहे हो, पर रहा हूँ, अरे मेरा ए घर है, पर इब तम आगी, नांगे बूचे घर आगी, इब जमा नी डटूं। अरे लोगां के ब्याह होवे, अरे बड़ी बड़ी गाड़ी मिले, हैं, सोने की चैन मिले, अरे मेरे भी तो सपने थे, माटी में मिला दिए तमने। दहेज लेने का सपना था। तू एक बात बता, तू इसने दहेज मान ले अर चाहे गिफ्ट मान ले, किमे मान ले, सरकारी नौकरी लाग रहा हूँ मैं, फिजिकल फिट छोरा 6 फुटा, अर तमने इसी तिसी करके धर दी। मतलब के है थारा? सरकारी नौकरी लाग रहे हो तो अपने घर क्यां खातर कमाओगे, इन खातर करोगे? मेरे घर नै तो तनख्वाह ना पुचवाओ। तू मेरे ऊपर घणी वकील मत बणे अर ना घणा ज्ञान दे, ज्ञान मेरे में ही भतेरा है। एक बात बताओ, थारी माँ ने भी यही बात करी, चलो उनकी तो चल गई, बूढ़ा दिमाग है, पहले की सोच है। थम तो पढ़े लिखे हो, आज की जनरेशन के बालक हो, थम भी ये बात करो हो, अक दहेज कोन ल्याई, यो कोन करया, वो कोन करया। शर्म तो थमने आनी चाहिए। एकेडमी की इतनी इतनी फीस जाया करती मेरी, आगी समझ में? दुनिया भर का खुआ रख्या है इनने, पाल पड़ोस का पढ़ा लिखा के ओड़ बड़ा करया हूँ। जाया करती तो मैं भी उसे का जवाब देण लाग रही हूँ कि आगे कमाओगे वो अपने घर का खातर ही कमाओगे, ना कि मेरे घर का खातर। तो मन्ने न्यू ब्याह ना करा था अक तम नांगे बूचे हो जाओगे खड़े आके। तो हम ले भी आंदे तो कितने दिन पार पड़ जाती उससे? अच्छा, कितने दिन पड़ती इनकी? आप तो मारवा दड़ा के, किते बहम हो, फूक ले अपना धंधा, जाण दे मन्ने। किसे आदमी है ये? अर्जुन नू कह कर क्या ना बताइए, और अड़े तो कोई साथ देण आला कोनी। सासू की तो चल जा, आदमी भी सही हो गए, किसके सहारे रहूंगी इस घर में? तेरा सही काम है, यो हुक्का पीणा मन्ने और सीखणा पड़ेगा। तू पी ले फिर। ठीक है, बढ़िया टाइम पास कर रहा है। गैस कोनी रही पेट में, मार लिया कर घूंट तै भी। ए बेशरम, शर्म ना आंदी तन्ने, मार लिया करे। क्या तो चिंगर रही सै, बात के सै, वो बात के सै? देख ले चाहे। के बात होती? और वो देख्या, बात बहुत बड़ी है। अरे किमे बताओ भी की, अगर नू पां पां करी जागी। हाँ, मेरी तो पां पां दिखेगी तन्ने, तन्ने घणा सुथरा काम कर रख्या है। मन्ने तो तेरे तै पहले कह दी थी, मखा देख स्याणा, दोनों छोरे सरकारी नौकरी लागे हैं, बहू इसी आणी चाहिए, शक्ल की भी सुथरी। अच्छा। और दान दहेज के मामले में भी सुथरी। और तन्ने के ल्या के धर दिया यो? के ल्या दिया? बहुआं में कोई कमी हो तो बता, बगड़ मोहल्ले में के गाम में भी कोनी सी, इसी सोहनी बहू ल्याऊं छोरयां के। फिर? फिर के? थाली में धर के खाऊं अक चाटूं, के करूं इसी सुथरिया का, हैं? तेरे घर ना काम करेंगी, आंगण में खड़ी सुथरी लागेंगी। मेरे घर में तो किम्मे कोना धर रख्या। इब जो आण आली है, जाण आली है, 70 बात मार के जा है, ए भरण क्यां तै डूबे, के जवाब देणा हम ताई? अच्छा, मतलब वे बालक का धन होया करे स्याणी, और नू कोनी अगले धन ल्या के कै दिन काम चला लेगी उसते, दूसरा धन तो पार ना पड़े। मेरा चाल ज्या है, हाँ। जे ल्या के तो धरे है तै। अच्छा। ठीक है, कम से कम लोगां की सुणनी तो ना पड़े, पर के कहूँ तन्ने, बेअक्कल के ऊँट। और तन्ने एक बात और बताऊं, जो धन ल्याऊं सै ना, वो सुणे भी कोनी, ना काम करे, इतने दगड़ दगड़ तो कमाऊंगी और तेरी मेरी सेवा करेंगी, टाइम पर रोटी चा देंगी। इस बात की टेंशन लेण की तन्ने जरूरत कोन्या। अक वो सामान ल्यावां है तो काम कर रहे हैं कि ना कर रहे हैं। बाबू, मेरी माँ तै समझाणा और ऊँट रेल में बिठाणा बराबर बात हो रही है। मेरी माँ ने नू कोना दिखता, अक कती लंबी ठाडी सुथरी बहू आगी। अरे वाह तो कहण लाग रहा सूं। करेगी तू धन का, नू बता दे ना, तन्ने थोड़ी ने बरतणा है, खामखा बुराई लेण लाग रही तू। अच्छा, तन्ने तो घसड़ दी सी ने कह दी, जब तेरा ब्याह करया ना, 15 तोले सोना तेरा चढ़ाया था और अगली पछलिया का रह गया वो न्यारा, समझ गई? खूब धन दिया था, गाम में स्टैंडर्ड का ब्याह करया था, किसे ने कोन्या करया होगा इसा ब्याह। तीन गाड़ियां में सामान गया था, अर म्हारे एक गाड़ी में, वो भी बहू बहू आई है और किम्मे भी ना आया। माँ, अपणा ब्योंत था देण का, जब दे दिया था हमने इतना, अर इतनी टूम चढ़ा दी। अगला का ब्योंत कोन्या, अर अगला का ब्योंत है ना, उस तै बढ़ के ना, कति टूट के दे राख्या है। ये समझे तो कोनी इस बात ने। उस बाप ने दो बेटी दे दी, और के लेवेगी तू उन पे? अरे एक बात और सुन, गांव में कितनी बड़ाई होण लाग रही है। चंद्रपाल के दोनों छोरे सरकारी और किम्मे एक रुपये नारियल में ब्याह करके ल्याया सै और इसी सुथरी बहू ल्याया सै। बस। बस, तन्ने के बेरा? बात सै। अक बड़ाइयां में जा है चंद्रपाल तो। अच्छा। चंद्रपाल ने और किम्मे नहीं दिखता। दो बंदे न्यू कह दे चंद्रपाल, चंद्रपाल। अच्छा। चंद्रपाल तो टोडी बरगा हो जाए। अरे टोडी बरगा के? ठीक है। दूसरे का धन है, फूल का भी ना ऐसा हो जाएगा जणु तो। बाबू, तू ही चुप हो जा। मेरी माँ कोनी माने किसे की। इसका जी करा ना, वो करण दे इसने। अरे के चुप हो जा, इसका लेगी और किम्मे कोना ले। इसका दिमाग में भरया गोबर। और ही है और मेरी है। अच्छी बात नहीं कह सकती ना, तो ये न्याव बात करण की टाल कर दे। क्यों ना, जा कर ले अपना काम। भाई है, भाभी है मेरी। अरे या तो नागी बुच्ची सब तै ऊंची। अरे एक बात और सुन ले, बहुआं ने किमे नहीं कह देगी ना। अच्छा। जबान ने काट लूंगा तेरी ने। देख कदे ना लिकड़े जबान है। हाँ, क्यों, किस तरह? आज तो घणा उछला है के मैं? अरे उछलने की बात तो ड्याडी बात करण लाग रही है। ना, ना, किमे पांतला आ रहा है। पांतला आ रहा है। हो तो बता दे। पांतला तो तेरा आ रहा है, माँ। जा है तू, किमे ले दे के मानने अरे की। ठीक बोले छोरी। हैं? जाके अपना घर क्यों ना बसा लेती? लागण लाग रही है। अरे पड़ी। रांड पड़ी है, ज्ञान तो है कोनी। ना बाबू, जब या मेरी ना हुई तो या बहुआं की हो जाएगी के? मन्ने तो घर तै काढण की लाग रही है। अरे यार। हाँ तो। मेरा दुख पड़ रहा है ना माँ, जिब खड़ी हूँ ना। नी मन्ने भी शौक कोना किमे। जिसने दुख हो ना वो बोल्या ना करती, और तू लत्यां में तै लिकड़न ने हो रही है। अरे मेरे खातर तो क्यों दुखी हो माँ, मैं तो चली जाऊंगी अपने सासरे। उस दिन तो तू चौड़ी होके ले आई मन्ने, अक ना मेरी बेटी का आड़े के है, मैं ले जाऊंगी अपनी बेटी ने। अरे के समझाऊं सै इसने? अर छोरी तो जायज बात करण लाग रही सै, हिसाब की बात। फिर तेरे कोन जचदी, बनवा के, गधे की आंख में घी घालण नू का मेरी फोड़े सै, वो बने तेरे में तो। ना बाबू, तू भी किमे ना कहवे और मैं भी किमे ना कहूँ। आज तो मैं बोल गई उन खातर, आज के बाद मैं किमे भी ना कहूँ। तेरा घर है, जो जी करे ना वो कर ले तू। हम भाई इसका घर सै, या कड़ तै ले आई थी, गेल तै ले आई थी, घर सै म्हारा। बेअकली समझे कोनी। सबका घर सै, मेरा ही कोन्या, मेरा ही घणी हाय लाग रही है। अरे घर भी तो तेरा सै, लेकिन बात तो हिसाब की कर सके। मन्ने तो इसी आवे है, सुणे तो सुन ले, और ना उठ के जा सके है। तो इसी आने चूच ने बंद रख्या कर, समझ गई? हाँ, राख लूंगी। हाँ। वो मन्ने देखना है के बंद रखना है और के खोलना है। जा। इसी बोल लगी, वो नू कहा करे, बटोड़े में तो गोष्ठी लिकड़े। तने तो गधे अर गोस्यां तै न्यारी बात आंती है कोन्या। आंदी के तो सही सी। कदे देगा, के गोष्ठी बनाया, कदे देगा। है क्यों? और लुगाइयां आली बात ना करया कर, मर्द माणसां आली बात करया कर। अच्छा। ठीक है, रांडा। अरे हम करां हिसाब की बात है। चूड़ी और घाल ले दो दो। मैं न्यू कुछ घर ने बिगाड़ देगी बिना काम है। ऐसे मैं न्यू कुछ दो दे ले, अक्कल कोनी, कड़ा पल्ला पड़गी मेरे। अच्छा होक्का पीऊं था आराम ते, अंड का जमा दिमाग नहीं। यो भी जिद्दे खराब हो जाए, मोटरसाइकिल का सांग बना राख्या सै। सुनो के, ओ, किमे बात करनी थी। तो नई बात करनी है के? के हो गया बता? मैं न्यू कहूँ थी, देखो, जब थमने इतने रुपया वाला रिश्ता चाहिए था, तो किते और देख लो यार। अरे, थम बात बात पर ताने मारण लाग रहे, तो नू तो सै कोनी कि ताने मारे तो बेइज्जती करे तो उन चीजां की पूर्ति हो जाएगी। अपना ही घर की जात जावे दूसरे का आगे। अपने घर की नहीं, थारे घर की। क्यों, थारे घर क्यां ने बेइज्जती करवा राखी सै? मेरे रिश्ते के, मेरे भाई के रिश्ते इतने आया करदे देश बिना के, कदे 21 लाख, कदे 31 लाख, एक गाड़ी, कदे दो गाड़ी, हैं? वो रिश्ते ना करे हमने। हमने सोचा कि ढंग का घर के में रिश्ता करांगे, हैं? जो कि थमने करया रिश्ता, सारी जगह हाँ करी थी, अब के करया? के करया की तो बात इसी है ना, तो माँ गई रिश्ता देख्या जब, अर ना हम गए, बाबू गया था उर तै, अर बाबू ने मेरी माँ तै कह दी थी, अब जी हमने कुछ कोन चाहिए, भगवान की दया तै सब कुछ है म्हारे धोरै। अर फिर ये चैन गाड़ी है तो तुम खुद भी खरीद सको ना, थारे धोरै घणा ही रुपया है। ये मेरी विधवा माँ है, कड़े तै इतना करके देवेगी? ससुराल तै जो चीज आवै ना, उसकी बातें न्यारी होया करे। इस चीज का तन्ने बेरा होगा, थारा परिवार ने बेरा होगा, ठीक सै? परिवार थारा मर कोन रहा, तेरी माँ ए तो विधवा सै, ये परिवार विधवा थारा। जब बेटी ब्याहनी होया करे ना, तो के तो बाप रुपया लगावै अर के माँ, परिवार किसे का काम ना आवे। परिवार थारा भी म्हारी मुंह दिखाई करण आवे है। माँ तो जिद्दे माटी कूट दे उनकी। फिर? वो थारे कड़े काम आया अर ना उनका है। माटी क्यों कूटे है, न्यू बेरा है? थारे कारण, थारी कमी का कारण थमने कुटवा राखी माटी म्हारी। दान दायजा बह जाया करे। अच्छा। ठीक है। घर में लजावा रह जाया करे, यो लजावा है। दान दायजा तो आया कोनी म्हारे। दिमाग है ना, चलाण की जगह पे चला कर, जिस जगह पे उठे तक मिल लिया सके। किमे बात कोनी आ, रुपया धेली ना आया या थोड़ा आया है, ज्यादा आया है, पर कम से कम इब तो घर ढंग से बसा सकां ना। ये तान्या में, ये छोटी बात करण में के आया? मनमुटाव पैदा हो जाएंगे म्हारे बीच भी, थारे बीच भी, और फिर रिश्तेदारी भी तो खराब होवे है। अपनी चोंच ने बंद रख्या कर, ना जान तै मार दूंगा। आराम तै बोल के समझाण रहूं कि लोगां ने सुणे नहीं, ठीक सै ना? के चाहवे न्यू है, चिंगर के बोलूं, तेज बोलूं, फिर मान जाएगी तैं? के चाहवे ही बे? आके प्रवचन दे सै मने, तैं सुनाओगी मने, तैं बताओगी मने के करना, के ना करना। अपनी औकात में कोनी रहा जा रे। दिमाग खराब करा कैसे? दो आने की लुगाई कोन्या ने। इतनी तो औकात ठीक ए थी, चाहे थोड़ा था, पर सुख तै खा लिया करते। अर घरक्यां ने ब्याह इसी जगह दिए कि बेटी पेट भर मिलेगा खाण ने, राजी रहोगी। न्यू कोन देख्या, अक जो दो टाइम की सुख तै उठे खाया करते, वा भी खुस जाएगी। किम्मे सुख कोनी उरे। घर जितना बड़ा होया करे ना, भीतर तै उतना ही खोखला और खाली होवे। सुण्या करते आ बात, पर इब देख भी लिए। प्रिया, क्यां तै रोण लाग रही है? के बात? म्हारी बात सुण के रोवे है के? और के करूँ तो? तेरा मुंह तो कती भी न्यू नहीं लगता, तू थोड़ी बहुत भी उदास है। बेरा ना जानबूझ के हंस के दिखा रही है, ना घर ने बताण दे रही, ना कुछ और। बेबे, उदास होया तै के हो जाएगा? अगर मैं उदास रहूंगी तो के ये सब ठीक हो जाएगा? कद्दे कोनी होगा। ये अपनी कदर कर लेंगे? ना करें। तो इसतै अच्छा जो अपने में बीत रही है, उसने एक्सेप्ट कर ले, राजी खुशी रह ले। ना आरजू, मेरे तै ये चीज बर्दाश्त ना होती। तन्ने देख्या, वो ब्याह का अगले दिन ही चला गया, बाकी बस उसकी छुट्टी पूरी ना हुई है, पर फिर भी बोले मेरा जी कोन लागता आड़े, घुटन हो मने। किस तरह जिंदगी काटांगे, न्यू बता दे तू मने। अरे इनका स्वभाव देख, यो तरीका हो के लुगाई तै बात करण का? बे, आज भाई अर लेण आवां, उठे जाके देखांगे। कुछ ना देखां उठे जाके, मैं उल्टी ना होऊं रे बस। इसी बात करण लाग रही है तू? हाँ, मैं ठीक कहूँ, मैं कोनी आऊँ रे उल्टी। उठे रह के के करेगी? बहुत मुश्किल तै ब्याही है माँ ने, तने बेरा है। 20-20 हजार खातर कुकर लोगां के पैरां में पड़ी है, कुकर ब्याह करे आई हो, तने ना बेरा। आरजू, अरे किस तरह रवांगे तो आप, न्यू बता दे तू मने। किमे तो करना पड़ेगा प्रिया। देख, बाबू है, बाबू ने रिश्ता करवाया था, तो बाबू तै बात करनी पड़ेगी, चाहे तापी करा, चाहे माँ करा। वो तो ये नोच नोच खा जाएंगे, बेरा मन्ने भी इस बात का, किमे समाधान कोनी निकलण कुछ ना बेरा, तेरा भीतर घणा ही सब्र है, तू सब्र कर जाएगी सारी बातां लेके। जिंदगी बर्बाद हो जाएगी जो उठे रहेगी तो तू। अरे अड़े, अड़े जिंदगी बढ़िया है, अड़े सुख है। टाइम दे, के बेरा ये सुधर जाए, या आदत पड़ जा। अर हर चीज की आदत पड़ जाया करे पाछे। जानवर है ये, अर जानवर कद्दे नहीं सुधरया करे। इंसान तो फिर भी सुधर जाया करे, इंसानां तै तो उम्मीद होया करे। तो उम्मीद कुकर कर सके है, कमी अपनी भी तो है। के कमी है? तो ये बार बार या बात कहे, माँ ने हाँ भर दी सब कुछ लेण देण की, और ना देण पाई तब जलील तो करेंगे ना, सुननी तो पड़ेगी, कमी है अपना में। लुगाई चाहे कितनी ही सुथरी हो, कितना ही ज्यादा रूप हो, कर्म की मोहताज हो जा है, और वो आप ही हो रहे हैं, ठीक सै। रूप धरा रह गया ना, कर्म काम आया, कर्म ने फोड़ दिए। ठीक। इसी कर्म वाली कोनी आपी। कोई ना, ठीक सै। तैयार हो ले, कर ले बैग पैक, ठीक सै। अरे तावला तो कि पानी तो में आंदा है कोनी, देख चलावे। वासर कट रहा है इसका, तेज मारूंगा तो पानी छोड़ देगा जमा ए। काम करवाओ इसका। वासर ल्या के मैं घालूं के? काम कोनी माँ, नू था वो बेबे लेण जानी थी आज। हाँ भाई, जाना तो था। तो क्यां पे जाऊं माँ इब? क्यां पे जाओगा बेटा? तो नू करन है, मनदीप वाली गाड़ी ले जा, इसने तो दो दिन पाछे दे देंगे भाड़ा, किसी और ने ले जावांगे तो वो उतर दे मांगेगा, धोरे पीसा कोनी। कोई ना आंटी, सीएनजी फुल करवा दियो, भाड़ा तक की मन्ने कोई जरूरत कोनी। अरे बेटा, सारी सीएनजी के बेबे, और ल्याण जाओगा, उन्हें में लाग फुल की कोनी माँ, कहण का मतलब यो कि सीएनजी घलवा दियो। हाँ। देख, इब तो मेरे धोरै पीसे कोनी बेटा। कोनी, सीएनजी तो मैं घला दूंगा माँ, इतने पड़े हैं। फिर वो किमे लेके भी जाणा है के बेबे खातर? हाँ भाई, फल फ्रूट पल्ला तो लेके जाणा पड़ेगा, और तो किमे कोनी ले जाणा। सै मेरे धोरै 100 रुपये, उनके ले जी केले काले। ठीक सै। अर कोई तेरी मौसी किमे कहवै ना, तो बेटा उल्टा जवाब ना दिए, बुरा ना मानिए, क्या बात ना है? बुरा के माँ, कह ही दिया करें। काढ लिया भाई, गाड़ी लिया तू इतना। हाँ, बेटी आला ही ना हो बेटा। और अपना फिर भी, अपने ब्योंत तै बाद बात नहीं करनी चाहिए बेटा। माँ, हो जाएगा ब्योंत भी अपना, आज ए तो गरीब हाँ, सारी उम्र थोड़ी रवांगे। रे बेटा, तेरे मुंह की कहणी बणे, कदे म्हारा ब्योंत हो, हम भी अपनी बेटियां ने दे लेके मन की काढ लेंगे। कोई ना माँ, आ जा तू ही। ठीक सै, चल, 100 रुपये तो देऊंगी, तू ले आई चीज। तन्ने भी सिखा दी मनदीप मेरे ते गाड़ी है। और यार भाई, सही है, फायदा में रहेगा। कत्ती मेरे भरोसे रहोगा, अकेला जाना भी सीख ले। ले। आ गए भाई, यही है ना घर? हाँ, यो ही है। गाड़ी तो सिखा दी तन्ने मेरे ते। हाँ। पर यार, म्हारे साधन तो सै कोनी। मेरा रहा भाई, भाई का रहा, और क्या करूँगा था? ठीक, आ जाइए। बणिया आली बुहारी ना काढै, कित भीतर बाड़न लाग रही है अड़ंगे नै। गलती होगी। आजा भाई। आप इस साइड आ जाओ, मैं खाट सरका। मौसी, मौसी राम राम। राम राम मौसी। राम राम बेबे। राम राम भाई। राम राम बेबे। आजा बैठ जा सोमड़, आजा। ले बैठ। बैठ जाएगा, मैं बैठा हूँ। कोई ना बेबे, मौसी। ले मौसी, पहले तो मिठाई ले। ले इस पे, भाई, तू एक इस पे बैठ जा। ना बेबे, बस। हाँ। अरे बैठ जाओ ना। बैठ जा भाई, बैठ जा। और मौसी, ठीक हो ने? हाँ, और ठीक का हाँ भाई, तमने ठीक ठाक राख रखे हाँ। ना मौसी, ऊपर आला ने राख रखे, म्हारा तो की। ऊपर आले ने तो म्हारी बढ़िया सुण राखी थी, पर काम तो तमने बिगाड़या है। ऊपर आले का दोष क्यों दे है? के हो गया मौसी, किमे गलती होगी के बेबे पे? अरे गलती एक हो तो खड़ी क्यां तै है? चल भीतर, भेज दूंगी भीतर, बतला लिए मन तन की। न्यू बताओ, हाँ मौसी। के कती ए धरती माट्या करे थे, इतनी भी ना सोची, अगले नौकरी लाग रहे हैं बटेऊ, उनका मान सम्मान, आदर मान के मत राख लेंते, हैं? ये ऊँ सीधी तमने दोनों की दोनों अच्छी कार करी है। तो मौसी, हमने तो पहले ही बताई थी, म्हारे इसा किमे कोनी लेण देण ने, जब तो थमने भी हाँ भरी थी। या चैन चांदी की है के? हाँ मौसी। ए, रहण दे, 25 रुपया की पैर का चैन और चांदी की है। मेले मेले मत लाया था के? हैं? अरे जब ना है ब्योंत तो दिखावा करना जरूरी सै, और वो ही दिखावा तमने म्हारी गेल करया सै। ये लीप पोत कई ढाल खंदा दी, किमे द्यो है, किमे दान दहेज करो है, तो सुथरा लागे। थारी बेबे हर की बड़ाई होवे, थारी बड़ाई होवे। हाँ बोल। आपको दोनों छोरे नौकरी लाग रहे, अच्छा मोटा धन कमाओ है, तन्ने क्या की जरूरत पड़गी? तेरे भाई का ब्याह हो रहा है? हाँ। के मिल्या था ब्याह में? भाई को। इन्ने वा भी ना दी। घणा पंचायती ना बण्या करते, ठीक है? दूसरे के घर में आकर जब बोल्या करें, जब इसा हो, समझ गया ना बेटा? गाड़ी चला के ले रहा होगा, हैं? हाँ, उड़े ती रह बस, दादा ना बने। इसका तो के करेगी उड़े मेकअप? होगी तैयार? हाँ, बस हो गए। ले, यार, मेरा तो कोई काम कोना। अरे, एक काम करियो, ये टूम तुड़वा के ना, अरे, एक चैन है ना, भाई और की बनवा लेइयो तुम। किसी बात करे सुनीता, भगवान ने थारा नसीब ते थारा सुहाग तो छिना है, कम ते कम उनकी यादां ने तो ना बखेरो। अर न्यू बाटण में के आया? हमारा गेला तो जो होना है ना, वो तो होके रहेगा। जब चैन भी बनवा के ल्या देंगे ना, तो भी लड़ाई ना मिटनी। या जो हमारी बेइज्जती होवे ना, या कम कोनी होवे। अपने ना राणा ने मैं धोरै राखूं, ये ले जाके ना, और फिर हमारा घर थोड़ी ना बसेगा। भाभी, आधी लड़ाई तो कम होवेगी, पर जी ना झाड़ रहा है 24 घंटा। सुनीता, लड़ाई धन की वजह तै कोनी, बस कर्म ही सै हमारे। कर्म कदे ना पलटा करें। अरे, एक चैन तै के हो जाएगा? थारे घरक्यां के सपने बहुत बड्डे बड्डे हैं। ये माँ ने तो मैं समझा ना सकती, क्योंकि मेरी भी कदर इसी है इस घर में। थम दोनों ने ये ले जाओ, एक तू ले जा, एक या ले जा। और मेरा कहना था। सुनीता, काल ने इस बात का घर ने बेरा लाग गया ना? किसे ने बेरा कोन लागे, मैं माँ तै ना बताऊं और थम भी मत बताइयो, बताना जरूरी थोड़ी ना है। और माँ कौन सी मेरे तै न्यू कहवै तेरी टूम दिखा कित धरी है, मैं तो न्यू कह के आ रही हूँ कि मैं सासरे छोड़ के आ रही हूँ टूम, माँ ने कोनी बेरा। आरजू, सही कोन्या यो। सुनीता, तू तो म्हारे खातर प्रार्थना कर बस कि म्हारा भाई कामयाब हो जा। हाँ। म्हारी माँ अपने आप कर देगी। वो तो मैं अपना आप कर दूंगी, पर थम ननद मानो नहीं, तो मेरे खातर ये सब कोन कर सकती थम दोनों? ठीक सै, टाल कर देंगे माँ ने बताने की। धर ले बैग में। बढ़िया सी डिजाइन की बनवा लियो, ठीक सै ना? अब ध्यान तै जाइए। थम भी अपना ध्यान रखियो ना। चलो। हाँ। ले मम्मी। ना, मैं ले चलूंगी। कड़ै है माँ? कड़ै के हैं भाभी, मेरी माँ ने भाषण इसे सुना दिए, बेचारे शर्म के मारे गाड़ी में जाके बैठ गए होंगे। माँ की तो जबान टूट रही ना, किमे बोलती किमे बोल जा है, है ना माँ? माँ, न्यू के देखण लाग रही? घर ना आए मेहमान की न्यू बेइज्जती ना करया करते। या झूठ ना बोलती, जो कहवै है साची कहवै है। देखां थारी बाट गाड़ी में। तू किसे का घर ना जाइए और फिर तेरे तै कोई बोलेगा ना, जब दिमाग खराब ना करे, समझ गई? आजा भाभी। सुण, यो पकड़, तेरा भाई लाया था मिठाई का डब्बा, ले जा अपणा घरां। माँ, ये तो सून हो है, हमने ना करवाने ये सून, ये लाडुआं के बोरे सब के हैं। जो ल्याण का सामान हो ना, वो ले आइयो। और बता दिए तेरे घरक्यां ने, अब मैं के करूँ हूँ, आँख खुल जा तो उनकी। चल लिकड़। आँख तो बेरा कोनी किसी लिकड़। आजा भाभी। ये मन्ने समझाऊंगी। ये छोरी की तो घणी बत्ती जुबान लिकड़गी। इसका तो शर्म लिहाज सै कोन्या। बेरा ना के करके छोड़ेगी। अरे न्यू ना बेरा मैं इतना सीली हूँ, इतना सीली हूँ। जब जाम तारण लागी तो तेरा भी गला उतरेगा। राम राम भाई। राम राम। ठीक है भाई, मैं चलूँ तो। अच्छा भाई, ठीक सै भाई। तू तो थोड़ा सा लेट हो गया, भाभी और इब्बे गई है घर ने। ए, पड़न दे ना तेरी भाभी ने तो, चालगी, ठीक हो गया। क्यां खातर पड़न दे भाई, तू भी माड़ी हरकतां पर आ गया, है ना? चाल, माड़ी। राजी कोना तू भी देख के उन्ने। माँ, ए माँ। हाँ। तेरा लाल आ गया, देख। माँ, राम राम। राम राम बेटा। अरे फोन ना फान है, वो आ जा है। सरप्राइज दिया है। अच्छा। एक जरूरी काम था माँ, इस मारे आणा पड़ा। अब बेटा बैठ जाएगा के? चाय पानी पी लिए भाई, फिर बता दिए कौन सा ऐसा जरूरी काम आ गया। अक उल्टा ही बजा है। ना, इब तो खर को ना जानता। ओ बेटा, सुणा। वो न्यू है माँ, अरे छोड़, तू न्यू बता, ठीक सै ना? अरे मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ा था? भाई, माँ का किमें बिगड़ सका है, औरां का बिगाड़ सका है। ए, डट जा तू, डट जा। रानी हो रही, गाड़ दो इसने ठा कै ने। हाँ माँ, इसा काम का लाग रहा हूँ मैं भी। मेरी गेल्या ड्यूटी करया करे एक छोरा है। अच्छा। अर इब छुट्टी आ रहा है, बहुत नेक बालक सै, अर ना क्याहें की डिमांड भर माँ। तो मेरा तो न्यू मन करे है कि सुनीता के उस गेल्या फेरे दुआ द्यां। हाँ, काट दियो रांद। अरे दो रोटी दूभर हो रही है ना। बेबे, दो रोटी आली बात कोन्या, इब तन्ने उल्टी तो उड़े भेज ना सकते, आए किते न किते तो ब्याहणी ए पड़ेगी, है कि नहीं माँ? न्यू है भाई। अर छोरा फौजी रहा। सही है बेटा, पर उसकी न्यू तो बता दे अक भाई न्यू न्यू कहानी हो रही है। माँ तू चिंता ना करे, मन्ने सारी बात बता रखी है, अर अगले राजी सै। बस राजी हैं तो फिर नेकी अर पूछ पूछ। भाई, इस मारे तो आया हूँ मैं। अच्छा। हाँ। चल ठीक सै, ये तेरे बाबू तै और बतला ले, और देख ले, जे घर परिवार ठीक हो ना, तो बेटा ब्याहणी तो सही। ना। चा चू बना ले। हाँ, मैं तो बाट देखूं थी के बेरा मेरे फेरे करवा के फेर चाह पिवाइयो। जा। या तो इब घणी गुस्से में रहण लाग गी माँ। अरे भाई, हो ही जाया करे बालक, एक जगह तो जब इस तरह की हरकत हो जाए ना, हाँ। तो भाई बालक का स्वभाव बदलना। थोड़ी सी मेथी सूख जाए तो। तावले आगे रखी मेरी। अर्जु। बेटी, सासरे तै आई है, राजी खुशी आया करे, न्यू कर तम तो रोंदी आई हो। बात के सै? इनकी सासू थोड़ी टिकण दे है माँ, उनने तो गाड़ी चाहिए, अर गाड़ी घोड़े तम दिए कोनी, तो इतरी छोरियां ने दुखी रखेंगी वे। अरे तो गाड़ी घोड़े की बातें कोनी हुई। इसका सुसरा जब तै न्यू कह था बिना दहेज का ब्याह करांगे हम, हमने चाहिए कोनी किमे। माँ, हमने कोई सुख कोनी उड़े, ना सासू का ना धणी का। मरना हो रहा है म्हारा उड़े, अर मैं जाऊँ कोनी उल्टी उस घर में। इसी बात करो हो। जिस दिन तै ब्याह ले गए ना, उस दिन तै न्यू कह एक बहू बुलेट सै, तो एक म्हारी स्कॉर्पियो है। घरक्यां तो किमे दिया ए कोन्या, भी ये सै, चला ल्यो, हंडा ल्यो, फिरा ल्यो, ना किमे टूम दी। रोज ताने मारे, म्हारा कोई जीणा कोनी उठे। बेटी, म्हारा गरीब घर सै, अर या बात तेरे सुसरा तै हमने पहले कह दी थी, जब तो बड़ी मीठी मीठी बात करे था वो। माँ, सुसरा की कोई ना चालती, अर ना उसने किमे बेरा रहता के उस घर में के हो रहा अर के नहीं। वो घणा भोला है, उसने कोई ना थापता। अरे बेरा माँ, छोटना तो ब्याह होंदे अगले दिन चला गया था, एक दिन भी ना डट्या, और उस दिन भी कद्दू मार ले। मैं चुप रह गई, जा तो बात सामी गई, ना तो थप्पड़ चट्टू करके जावे। या के बात होई? बाहर रवे है, उन्हें दुनिया तै बोलण बतलाण का, लेण देण का, रहण सहण का कोई मतलब कोनी। मतलब सै ना उनने, क्योंकि उनकी उठ बैठ जड़े है ना माँ, वे सब रुपया आले हैं। उनकी बहू एक एक गाड़ी दायजा ल्या रही हैं, और हम किम्मे ना ल्या रहे। हम तो बैठ के भी उनकी खुद की गाड़ी में गए थे। बहुत बेइज्जती हुआ हमारी। मेरी तो पूंजी तम ए सो, और मन्ने 20 साल लाग के ने, और जब कट्ठी करी है पूंजी, कोई बात कोना। उन्हें रूप रंग तै मतलब कोनी, उन्हें सिर्फ दान दहेज तै, गाड़ी घोड़ा तै मतलब है। हम तो न्यू सोचा करते कि तन्ने सारी चीजां की हाँ करी है, अर तन्ने दी कोना। जै मारे मैं तो इब तक चुप थी, और इब कती भी ना रहूं। जब उनकी शुरू में बातें ये हुई थी कि हमने कुछ ना चाहिए, तो फिर वे क्यों दुखी करे इब? कोई बात ना बेटी, इब तो न्यू कहा करे, थारा वो ही घर सै, अर पीर तै बेटी की डोली उठा करे, अर्थी तो ओड़े तै उठेगी। मरना तो, जीना तो, खाना तो, कमाना तो, रहना तो, सहना तो ओड़े होगा। माँ, जब वापस उसे घर में भेजे ना, तो कफन म्हारे झोले में घाल दिए। इब तू म्हारी अर्थी की तैयारी कर लिए तावली। शुभ शुभ बोल, मैं आप बात करूंगी, हाथ जोड़ लूंगी तेरी सासू आगे और उन बटेऊ आगे। कोनी। तमने बेरा है, जो मिठाई के डब्बा थमने दिया था ना, वो उल्टा दे दिया। और या बात कही है, जिस चीज की हमने जरूरत है ना, वो ले आइयो ना, बेशक मत आइयो। कोई बात ना बेटी, मैं बात करूंगी, आगे हाथ जोड़ लूंगी, पाँव पकड़ लूंगी। जाना तो बेटी उसे घर में पड़ेगा। इब और दूसरे ब्यावांगे तो लोग बेरा के कहेंगे, अक इन्हें तलाक लेने की आदत पड़ गई होगी, रुपये लेने की आदत पड़ गई होगी। माँ, सरकारी नौकरी का सुख हर एक लुगाई के किस्मत में कोनी होंदा। ठीक सै, ना इसकी किस्मत में, ना मेरा करम में। चिंता ना करो, मालिक अपने के लिए ठीक करेगा। तम न्यू करो, चलो, तमने चाह पियाऊंगी, मैं बात करूंगी तेरी सासू तै। मैं तो उम्मीद छोड़ दी कि भगवान कुछ ठीक भी करेगा। या के बात होई, जब तो वा न्यू कह थी, अक बेटी आला बेटी दे दे है, वो सब किमे दे दे है। अर इब इन छोरियां ने न्यू कहे, या स्कॉर्पियो है, या गाड़ी है, इन्ने चलाए जाओ। काम करण ने बेटी आला बेटी दे दे तो के राख दे है? संजय। हाँ भाई। कै दिन छुट्टी आ है भाई? बस छुट्टियां का तो ऐसा है, 5-7 दिन की है। 5-7 दिन की, 60 दिन की बताओ थारे तै। अरे 60 दिन की कोन्या, इब आया था मैं, पाछे ब्याह में नहीं आया था, इब बदली करेंगे, इस मारे 5-4 दिन की छुट्टी मिलेगी भाई। भाई तेरी नौकरी का तो करड़ा काम हो गया, अर तेरे तै कही थी उरे नौकरी कर ले भाई किते, वो ठीक था। अरे इसमें दो फायदे हैं, नौकरी की नौकरी और दूसरी देश सेवा। हर देश सेवा यार और घणे कर लेंगे, म्हारे देश सेवा करेंगे, तो घर न रह न तो जी लग गया रह रे। भाई, न्यू सारे सोचण लाग गए, तो क्यूकर काम चलेगा रे? ठीक सै, तो एक काम कर ले। बोल। 5-7 दिन छुट्टी आ रहा है। खाटू श्याम कानी चाल पड़ां, तेरी धोक बोल राखी थी वो नौकरी वाली। हाँ। धोक मार आवांगे। या बात तो ठीक है, माँ ने भी ले चलेंगे। हाँ, माँ ने तो ले चलांगे। और छोरी का भी न्यू है भाई, पर धोक मार लेगी। पाछे का ब्याह शादी वाला देखां, जुगाड़ किमे न किमे करना पड़ेगा उसका भी। अरे हाँ, उसे सिलसिले में तो मैं आ रहा हूँ, तेरे तो बतानी याद नहीं, छोरा है भाई। अच्छा। मेरे गेला काम करे फौज में। ले। अर बे मन्ने सारा जिकरा कर रख्या है। किसे प्रकार की कोई डिमांड नहीं, राजी हैं अगले। संजय, इसी बात थी तो मेरे तै पहला बतावै रे भाई, नू तैयारी कर ले तू, मैं तैयारी करूँ सारी यार। अरे मन्ने माँ तो बता दी थी, मन्ने सोची बता दी होगी तेरे तै। माँ बेटे की बात हो जाए, भाई ने कौन पूछे भाई, ठीक सै। अरे इसी बात ना है। ना, पहला तो उनका करता बड्डा भाई मेरे खातर बाप समान सै, पर आज माँ बना दी थी ना बड्डी है। मैं तेरे ओलाणे नहीं सपणे। तू तो भाई ओलाणे ओलाणे मारेगा मन्ने। हाँ, मैं मारूँ लाल, ले, मरवा दिए भाई। क्या हो गया? हाँ, तेरी सासू का फोन आ गया। तेरी साली लग गए, सासू तो तेरी भी होगी। बैठ जा, माए, हाँ। ले आजा। के? तय कर ले बात। ठा दिया सै। तेरे समधन का फोन। हेलो। राम राम जी। हाँ, राम राम। ठीक सो? हम तो ठीक सां, बोलो के काम था? वो मैं न्यू कहूँ थी, दीपक जी और चाल पड़े के? इन्हें आरजू और ने लेण आणा था। दीपक? ये क्यूकर आवैंगे? क्यों जी, यो तो सभे के सुणो सै कि बेटी पहली बार घर आवे, फिर मोड़े तो बटेऊ लेण आया करे है। मेरी बात सुण चौधरण, ना तो मेरे बाळकां ने टेम, ठीक है, टेम बिना क्यूकर आवैंगे? दूसरी बात या, जब थारा रिवाज हो ना, तो ये रिवाज सब का हो है। रिवाज तो या भी हो है, अगर जब सुसराड़ में तै अपणा पीहर जा है पग फेरा खातर, तो बटेऊआं ने गैल लेके जाया करे। तो जब तक वो भाइयां गेल्या भाजगी। तो गैल भेज देंदे जी, हमने के मना करया था? ये मेरी बात सुन, ना तो उनने इतना टेम और ना वह आंते। किसी बात तेरी छोरी है, तेरा जी करदा हो तो आके छोड़ जा, मैं ना जी करता हो तो राख। मैं कुकर छोड़ के जाऊं सगी? लेण तो आणा ही पड़ेगा बटेऊआं ने। तुम्हारा ना टेम होगा जब आवैंगे लेण, तो हथेली पे सरसों मरी कोन्या करें, अक तेरे कह्यां तै भाज लेंगे। या तो कोई बात कोनी जी। हट जा। हाँ। आज नहीं तो तड़के भेज दो आप। तड़का तुड़का का टेम कोन्या, इब वो बाहर जा रहे हैं, के बेरा एक दिन में आवे, दो दिन में आवे, तीन दिन में आवे, के बेरा कदे आवे। इब न्यू तो सै कोन्या अक वे वेले सैं, घरां बैठे सैं, अर मैं ठाकर तैयार करके भेज दूं। यो फोन तो जी बटेऊ का ए सै। बटेऊ के फर्ज तो बेरा कोन्या, मेरे मुंह तै है ना, इब कुहावै ना तू। मैं न्यू कहण लाग रही थी, यो फोन तो बटेऊ का सै, जिस फोन पर मन्ने फोन मिला रख्या सै। हाँ, बटेऊ घरां छोड़ के जा रहा है, मेरे ते ही दे दिया यो फोन बात करण ताईं। अगर माँ यो फोन तू ले ले, मैं और ले लूंगा, मैं भी बटेऊ की माँ सूं। देखो जी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, छोरियां ने लेण भेज दो, लोग बात बनावे, घणे दिन ना रहा करे छोरी। मैं भी हाथ जोड़ के यही बात कहूँ हूँ, म्हारा टेम होगा तो आ जाएंगे, फालतू का का करण की जरूरत कोनी है, ठीक है? काट दे ना माँ, क्यों रामायण गान लाग रही है? अरे बात के लिए न्यू कह है, समाज न्यू कहेगा, फलाणा न्यू कहेगा। अरे तमने म्हारे बारे में सोची है के? म्हारी इज्जत रख दी, मार तो समाज ने के के यो तो छोटा सा था ना, जब तै न्यू कहा करता, इसी बहू ल्याऊंगा माँ, कति गाड़ी आली आओगी। लाल गाड़ी आली। हाँ। लाल साइकिल भी ना आई। किम्मे कोनी आओ भाई, किस्मत खराब थी अपनी और किम्मे कोनी। दोनों भाई सरकारी लागोड़े, खराब माटी कर दी। अरे गांव वाले ने, सीधी बैठो ने, तलाक दे दी। अरे क्यों मेरे मुंह तै साची कुहान लाग रहा है? म्हारी इसी तिसी तो बाप ने करी है। न्यू बोला जबान का खेल होया करे सारा। जीवन में जिसका जबान नहीं, उसका कोए धन नहीं होता। बता, ये म्हारा धन आया, हैं? तू बता के होया भाई रे? ले ले कुकर सुत्या है, आराम तै। सुनता कोन्या भाई, बातां ने पीण लाग रहा है। अरे पीवण दे ना बातां ने, आदमी होंदा तो उठ के आ जांदा, क्यों बात करदा। सुन, गाड़ी आ जाए है, आज बैठ के सारे चलांगे। माँ, तू तैयार हो ले, खाटू श्याम चलांगे, इसकी धोक बोल राखी, धोक लगवा के लाणी है। चल री माँ, घूम आवांगे जब ये छोरा कह दो। धोक तो म्हारी बहुआं ने मरवा दी, किते जाणा जी ना करता भाई। अब चाल जोड़ आवांगे हाथ, हाँ। के बेरा सब के ठीक हो जा। सुधर जा, हैं? नहीं, तलाक हो जा, दूसरा ब्याह हो जाएगा ढंग का घर में, बढ़िया में। चल। चल, फोन ठा ले यो। धर दी फोन तेरे धोरे, मन तो पहुंची। अरे माँ, आज तो तू बना दे ना मेरे खातिर। सारा फ्रिज खाली पड़ा है, के बनाऊं साग? मेरे को नी बनाना। के बोले माँ? ए बेटी, वो जा रहा है सोमर सब्जी लेण ने, आया पाछा बना ली। फोन पे के जवाब आया है, वो तो बता दे। किमे ना बेटी, ठीक ठाक। ठीक ठाक की कोनी बूझते हम। माँ क्यां तै साइलेंट मोड में चली गई? बात तो बता दे यार कम तै कम, के होई है, के ना होई। पहले नहीं होई रे सारी यार। बेबे, माँ ती तो भगवान ने साइलेंट कर दी थी कई साल पहले। छोटी सी उम्र में विधवा होगी थी, फिर आप ही दो दो छोरी दे दी। कमाई का कोई जरिया नहीं, इतनी गरीबी। अरे सासरा, या सारी उम्र की चिंता होगी। के करां नू बता। अरे बाप, सासू धोरे फोन मिला राख्या था, कह कोनी थी बटेऊआं नै भेज दो लेण नै। उस्से का जवाब पूछूं थी मैं, के जवाब दिया अगली नै। उनतै तो उम्मीद ए कोनी के कोई ढंग का जवाब भी दे देंगे। मन्नै तो उम्मीद छोड़ राखी है, अर माँ नै उम्मीद करके नै फोन करया है, फिर बता देगी थोड़ी बहुत देर में, के कही है, के ना कही। बता दिया, अर किस मुंह तै बता देगी? अगली नै जवाब बेसे दिए होंगे, बोलण जोगी रही ए कोन्या। न्यू करो, थारे बैग पैक कर ल्यो, मैं छोड़ आऊंगी, बटेऊआं नै टेम कोनी नी। तो तू के ज्यादा सुथरी लागेगी? न्यू कह मैं छोड़ आऊंगी। और के? बेटी, उनकी सरकारी ड्यूटी है, तो मेरा किमे काम कोनी। मैं मिल भी आऊंगी तेरी सासू तै, बात भी कर आऊंगी अर थमने छोड़ भी आऊंगी। कदे टाइम होगा फिर आ जाएंगे लेने। हाँ बेटी, एक दो दिन और रुक जावां हम। ताजा तो थारा ब्याह करेड़ा है, अर जे दो दिन फालतू रह जाओगी ना, तो लुगाई बात बनाऊंगी। थम न्यू करो, थारे सूट साट दो दो सिमा दिए मन्नै, पहले धर राखे थे, अर थारे बैग ल्यो, थमने मैं छोड़ आऊंगी। ठीक सै। घाल ल्यो, मैं उसनै कहूँ मनदीप नै, इतने की तो सीएनजी बच रही होगी, छोड़ आवैगा आपां नै। ठीक सै। आ जाओ बेटी। ताला कड़ै गए घर के? कोई बात ना बेटी, इन्नै उन्नै जा रहे होंगे। थारा घर सै, थम उरै के मेहमान कोनी। बैठ के किमे बाट देखांगे अर बात करके जाऊं मैं तेरी सासू तै, आ जाओ। हाँ, तो उरे बैठ जा फिर, ताला लाग रहा तो कड़ै जावां माँ, बैठ जा उरे। जा भी कड़ै सकै है। के बेरा, फोन करूं के एक बार? सौ काम हो सकै बेटी माणसां नै। ना आए जाएंगे, के फोन करेगी। आ जाओ। बता माँ, किसा रहा सफर? एक नंबर का लाग्या भाई। अरे वा चा किसी लागी, कुल्हड़ आली? वो तो घणी स्वाद थी जमा। माँ। हाँ। गेट किसने खोल्या है? गेट? चाबी दे के जा रही थी किसी ने? ना, कदे वा आ गई हो, वा उसकी माँ। देखो। नू कुकर आ जाएंगे माँ? नू क्यूकर, उनका पाया, घर कोना भाई। तो आ सकै वे भी। इसने डटो रह क्यूकर? या कौन मानै? न्यू तो उड़ै इसी तिसी कर रही थी। छोड़ माँ, पहले भीतर चल। अरे भाई हैं, भाई है रे। या बैठी। माँ, पूरा कौन बाहर है? राम राम। राम राम। राम राम। आए गई। थम न्यू कहो थे छोरे टेम कोनी, छोरे तो दोनों घर आए हैं जी। घूमण जा रहे थे, इब आए सां। अच्छा। हाँ। चलो कोई बात नहीं, मैं छोड़ण आ गई, इस बहाने मिल भी जाऊंगी। के मिलणा है? छोड़ के चली जामती बता। अड़ बैठी भी क्यों रही? अरे क्यों छोड़ के चली जा माँ? अरे छोड़ ना तू। चौधरण, इसी के गलती है मेरी छोरिया की? मेरी गलती की इन्नै सजा क्यों देवे है? जो कुछ कहना है वो मन्नै कह ले। मेरी छोरी ता जिंदगी धंधा पीटेगी थारे आंगण में। माँ, ड्रामे करे है या? डट जा रे। अरे या यू के तरीका होया? इज्जत बात सुन मेरी, या बात तो सुनी होगी। ले लेगी राम राम, डट जा, जाल डाट ले, ये बाड़े है, कित्ते कोना गई है। अर मेरी बात सुन तू, या बात तो सुनी होगी तन्नै, अक बड्डा के खड्डे खोदे होड़ उसके बाल काट्या करें। अरे तेरे आले सारे तेरी छोरी आटण लाग रही है। इसे खोदे क्यों थी? किमे देणा लेणा था, कर करा के दूर होवे। ओए बात कर दी तन्नै। अक देणा तो सै, बकरी दूध तो देगी, पर मिंगण कर कर के देगी, मिंगण कर कर के देगी। माँ, हाथ जोड़ के कहूँ जी, मेरा इतना ब्योंत कोनी था। मैं तो उधारे सुधारे रिश्तेदारां पे, यारे प्यारे पे करके नै, अर 5 लाख रुपये मुश्किल तै जोड़े थे, उनमें तै 1.5-1.5 तोला सोना घाल दिया इनके, किमे खर्चा लाग गया घर में, मिठाई सिठाई का, तिल तागे का। और मेरा इतना ब्योंत कोनी जी, कि मैं आपकी डिमांड पूरी कर सकूं। तो मिठाई बनवाणी के जरूरी थी? रही बात बेटा, तम तो जीवन साथी हो, तमने तो न्यू देखणा चाहिए कि थारे गेले सात फेरे लिए हैं इनने। आ दे धाड़ के इसे जीवन साथी ने, जब मेरी माँ राजी कोन्या। रे ओ छोरा, के बोलण लाग रह्या सै? सही बोलण लाग रह्या सै, डाट जा ले। क्या तेरा दिमाग फिर रह्या सै के? अरे घर नै आई सै, मेहमान सै, किमे चा पाणी सब लाणे देण लाग रही, तब तक छत के बदर के ले जाएगी। क्या कर ले बाबू, उल्टा मैं तो ना निकले। अरे लिकड़ गा यो। न्यू कह्या करें भाई, काल करे सो आज करे, आज करे सो इब्बे। हम तो लाख दिन पहले तैयार बैठे सां, ले जाओ थारियां ने। छोरा। ना जी। किसे ने? तलाक ना दियो मेरी बेटियां ने, मैं तो जिंदे जी मर जाएंगे। जब ना ही मानो ना तो चौधरण 5-10 दिन का टाइम दे दो, मैं कुछ टेम ले ले 15 दिन का, पर जुगाड़ कर दिए। न्यू है ना, ये मन्ने भी अच्छा कोन लागता, रोज रोज तेरी छोरियां ती किमे कहूँ। अक नहीं मानती होगी इस बात ने तो। मेरे और तो किमे कोनी जी, एक ढूंढ की टुकड़ी सै। मोहलत ले ले चाहे तू 15 दिन की, वा भी देण नै तैयार हूँ। के है ना, अच्छा कोन लागता, मन्ने खुद नै ना लागता। इब तू न्यू देख ना, किसे की बेटी नै सता के के मिलेगा किसे नै? नरक में भी जगह कोनी मिला माँ। हाँ। हाँ। ठीक है जी, मेरी बेटियां ने कुछ ना कहियो, मैं ना कुछ ना कहूँ। चल रही भीतर ने। जा बेटी, चाय बना लियो। चल ले, वो कब जा रखे, चले जा। बैठक में घेरो रे इसने रे। अब बैठक की, स्याणी अच्छे काम कोन करदी। अरे दीपक, अरे गया के? ये डट जा ले जा, ले जा रे, मेरा दिमाग खराब हो जाएगा। ओ मेरी माँ के सिर पे चढ़ सिर पे चढ़। अरे आडे काम करो, रोओगे एक दिन। तेरा ही तो नाश करया उड़ै है। हाँ, अरे नाश तो तम करण लाग रहे हो। हम करे हैं। और के? यो छोरा है एक नंबर का, वो भी बड़खाना कित्ते का कोन्या, न्यू लिकड़ जागा सब क्यां नै छोड़ कन। एक यो ए है, इस जिसे तो तीन चार हो जाए, मेरा जी सा आ जाए। बेरा है, सुनीता भी टूमां नै न्यून न्यून करी जा है, क्यां म्ह घाल के धर दी। सुनीता ए! हाँ माँ। हाय, ये डब्बियां की टूम क्यां म्ह घाल के धर दी इब? हैं? बता ई, डब्बे में रहण दे। न्यू था, पुराणे मॉडल हो रहे थे वह, उन बनवा दूं दोबारा तड़वा के। वो माँ, के? कित हैं? वो भाभी और घर नै गई ना जब, उन तै दे दी मैंने ये तो। क्यां तै? क्यां तै दे दी? भाई और घणी धर्मात्मा औलाद बणा के तू, हैं? माँ, न्यू बता। माँ, माँ। न्यू बता। करवाऊं तेरा धर्म पुण्य? तो माँ। म्हारे पीसे तै धर्म पुण्य करेगी के तू? तो माँ, तन्ने तेरा चढ़ा रखी थी वो टूम, ना के उनके। तो माँ, ये टूमां का मैं के करूँ थी? मेरे के काम आऊँ थी? कम से कम इनका काम तो आ जाएंगी ये। ब्याह करूंगी जब तेरा फूफा घाल जाएगा ये टूम। माँ, मन्ने टूमां की जरूरत कोना। क्या की जरूरत है? मन्ने जरूरत है, मन्ने सै जरूरत है। हरामजादी, कितनी मेर लेगी उनकी। तू के चाहवै है? अक वा टूम पहर के आ जाएंगी और मैं उन्हें अपना लूंगी। न्यू चाहवै के? वो टूम उल्टी दे दी। माणस और माणस की बीच होता है। मैं भूल जाऊंगी मैं तेरी माँ हूँ। खप्पर भरणी हूँ मैं असली। किसे की बेटी इतनी भी दुखी नहीं करया मैं जितना तू दुखी हो जा, तू मन्ने मेरे गैल इसा करेगा जब रे, तू सहन कर लेगी के? मन्ने बेरा है, कोई इसा करे कोनी। सारी चीज देण का सामर्थ्य हाँ, या बात सही कही माँ, कोई इसा काम करे कोन्या, क्योंकि वो सब तेरे जिसे कोन्या ना। माँ, माँ, माँ। वो टूम ल्याके दे दिए, और इतनी मैं ना तो बनास दूंगी, बांध के गेरूंगी, देख ले। दीपक रे, देख क्या कर दिया इसने वाला ने। तो कर भी किसका है माँ? मौसी। हाँ, बोले। राम राम मौसी। और ये राम राम, बात बता के है? ले, ये दो गाड़ी भेजी है, एक स्विफ्ट, एक स्कॉर्पियो। अच्छा। कौन सी, कौन सी? स्कॉर्पियो। स्विफ्ट और स्कॉर्पियो। हाँ, ले स्कॉर्पियो, चाबी मेरे ते दे। ओए। के है? अरे, तो छोटी चला रही है, बड्डा है तो किधर गियर ग्यारह जा जाएगा, इसके खराब कर देगा। अरे, स्कॉर्पियो मेरा अच्छी लागेगी, बाहर आसू मैं, बाहर आगा के लिए बाहर गाड़ी अच्छी लागे। हाँ, मैं कोन लेंदा यार, वो आ दे। ना, दे दे, कोई ना, तेरे तो छोटा। हाँ। राम राम। हाँ, ते भी ठीक से, या भी ठीक से, न्यू देखे तो। हाँ, ये करा ठीक काम तुमने, हैं? पहले अगर ये काम पहला कर देंदी, कितना अच्छा होंदा भाई। और? ये गाड़ी कित आई? और माँ कित है? 2-3 दिन हो गए फोन मिलांदे, बात भी कोनी हो रही। रिश्तेदारी की किस कुछ तो नहीं भरनी हमने। ना, क्लियर है ये तो। हाँ, फिर ठीक से, अच्छे माणस। बेबे, माँ का तो एक मकान आओ था, घर दिया बेच, रहण ने किते जगह कोन थी। मंदिर में जाके सो गई, एक्सपायर होगी। फिर इतना हाँ करण की क्या जरूरत थी? बावली हो रही है के? यो के है? कोई हक नहीं है मेरी माँ की चीजां पर, आई बात समझ में? इब हो गया होगे राजी? मेरी माँ मरी तन्ने या क्यां तै ना मरी? अपनी औकात में रह के बोल, इस घर की बहू सै तै। क्यां तै? एक थप्पड़ में स्वाद ना आया। और खाणे के? फेर मरगी, मरगी, हमने ठेका ले रखा उसका? ओ छोरा, क्यों जोर जोर तै बोलण लाग रहा है? बेशरम है, शर्म कोनी आई तन्ने थोड़ी बहुत? अरे आखिरी बात सुन लो, जिस घर ने बसाण के चक्कर में मेरी माँ की बलि दी गई ना, वो घर इब हम कद्दे नहीं बसावां। बेबे, चाल उरे तै। देख प्रिया, न्यू नहीं बोला करते, मानू हमारी गलती है, पर न्यू घर छोड़ के जाना अच्छी बात थोड़ी ना है। चुप एकदम। अर जो के खड़ी खड़ी देखै है, चलती क्यों ना उरे तै? उठे जाए पार ना पड़े, उरे रहे पार पड़े। उरे रहे तो पार ना पड़ती म्हारी। जब उरे रहे पार पड़ जा ना तो मेरी माँ जिंदी पावां आज? तेरा घर। आग लागो इसा करके, ठीक? प्रिया, मेरा भाई ठीक कहण लाग रहा, बसा ले। जाओ बेटी, ये के माणस सैं, दरिंदे सैं ये तो। बाबू, अरे तै आज भी उन कानी बोलण आ रहा है के? हाँ, ठीक बोलण आ रहा हूँ। अरे तम ही थारी लुगाइयां के कोनी, तो किसके होगे? किसके सहारे रहेंगी? जब उनका अक्कड़ है ना, तो अक्कड़ म्हारे में भी भरपूर है। दोबारा ब्याह दूंगी। रघुना, अरे डट जा। बेशरम है, उजाड़ दिया ना दोनों छोरयां का घर, क्या मिल गया तन्ने? और फिर भी मरोड़ खड़ा है। जेवड़ी बळगी, पण बळ नहीं गया। रे बेहूदी, तेरे बरगी रांड, और के कह सै, दोबारा ब्याह दूंगी। इन दोनों छोरयां ने ले और तू लिकड़ ले, ना तो तेरी जान इब्बे ले लूंगा मैं। ये दो एक दिन की छुट्टी रह रही है बाबू, ये काट लेने दे, फिर चला जाऊंगा। ये छुट्टी तो थारी जेल में कटेंगी। थारे पे दहेज का केस करवाऊंगा बहुआं ते, तेरी तो मास्टरी जागी और इसकी फौज की नौकरी जागी। किसी बात जिद मेरा बेटा, हाँ, ठीक करण लाग रहा बात है। तेरा घर उजाड़न लाग रहा था तो। अरे तमने उजाड़्या सै, मैं तो घणी समझाई, मान जा, मान जा। ना, ना थारा कल आई, ना इस लुगाई का कल आई। न्यू कहा कर बाबू, छोटे गलती कर दिया करे, बड्डे थोड़ी करया करे, बड्डे तो माफ करया करे। अरे तो बड्डी तेरी माँ थी या, इसने गलती करी ने, और तम इसके गेली गेली हो लिए। इसते बड्डे बाबू थम भी सो। अरे बड्डे सो तो मैं तो घणी सीख दी, और डट जाओ, डट जाओ, घर उजाड़ोगे ना, क्यां ना मानने थी, लग गई थी तारे। बाबू, हम तेरे पे भी गलती मान लेंगे और उनके भी पाँव पकड़ लेंगे, जाके बसा लेंगे हम अपना, और आगे कुछ भी ना ले हम सुनते ही। अरे जा, या गलती ना करो, अरे तो क्यों पाँव पकड़ने पड़ा, और क्यों माफी मांगनी पड़ा रे? तू मेरी बात सुन, आ जा। मैं न्यू कहूँ सूं, मेरी आंख्यां के चले जा ना, मैं थोड़े तो घणी हो जाएगी। निकल जा इत्ते, कौन सुनती? ऐसे उरे। और भाई, के देखो सो, मेरा घर तो उजड़ेगा, तम ध्यान राखियो भाई। हैं, ये इसे इसे काम करे सैं ना, ये दहेज मांगे सैं, गाड़ी मांगे सैं, इन तै किम्मी पार कोन पड़े। 5 साल, 10 साल धन चाल जा तो चाल जा, ना कोन चाले। असली धन तो सै बालक का, जो घर ने बहू आओ सै, उसने बेटी बना के राखो और सुथरी ढाल रहो भाई। तो न्यू सै सवारे समाज ने, हैं, परिवार ने सुथरा लागे और घर एक मंदिर बन जा सै। ना तो भाई म्हारी ढाल सै ना, यो कबूतर खाना हो जाएगा। और भाई थोड़ी ही या कोशिश थी म्हारी, जै थोड़ा बहुत एक दो घर भी सुधर गया तो भाई हमने सोचा ही म्हारी मेहनत सफल हुई। इसी के साथ राम राम, जय श्री श्याम।